लेकिन छत्तीसगढ़िया आदमी जब कुछ सोचथे, तो ओकर सोचे समझे के तरीका में भी छत्तीसगढ़िया के जोन अपनापन हे, तेन रथे, और वो अपन राज्य के बारे में विचार करथे। मराठी नहीं आता है, सीखने का, नहीं तो धंधा बंद कर। तो शटर बंद करूँ क्या तेरा? हाँ? बंद करूँ शटर? मराठी सीख। कोनो तुमन ला फोर्स नहीं करे कि छत्तीसगढ़ी में गोठियाबेच कर। कर्नाटक में। जब हमन जब जान डारथन कि छत्तीसगढ़ी या जानथे ते आदमी कहिके, त हमन हिंदी गोठियाबे नहीं करन, छत्तीसगढ़ी में गोठियाथन। और जहां जहां भूमिपुत्र पे अन्याय होगा, जहां जहां मराठी का अपमान होगा, जौन भी पर प्रांत के आदमी छत्तीसगढ़ में रथे, तेला ये राज्य के आदमी मन के प्रति शुक्रगुजार होना चाहिए। हाँ, बोला, बोला, हाँ, बोला। काय हिंदी म्हटलं? बोलेंगे। मराठीत बोला। नहीं बोलते। मराठीत बोला। नहीं बोलते। हाँ, ठीक है। नहीं बोलते। नहीं बोलत ना। तो सब बूता काम ला करत हा। अब राजनीति ल तुही मन कर डारिहा, तो छत्तीसगढ़िया मन कहाँ जाही? बट क्यों जबरदस्ती मराठी बोलने का? पण क्यों? है यहाँ पे। कौन बोला इसे? शायद यही वजह है कि महाराष्ट्र में ओमन डेरात हे, वो सब चीज में शुरू होए।